માસૂમ બાળાઓના ગુમ થવાની ઘટનાઓ બને ત્યારે પોલીસ ત્વરિત કામગીરી કે હાથ ધરે છે કારણ કે ભૂતકાળમાં માસૂમ બાળાઓના ગુમ થવાની ઘટનામાં અઘટિત ઘટનાઓ બની ચૂકી છે તે સુરતના પાંડેસરા વિસ્તારમાં રહેતા શ્રમજીવી પરિવારની માસૂમ ત્રણ વર્ષની બાળા ગુમ થયા બાદ પોલીસને જાણ કરાતા તાત્કાલિક પોલીસે ટીમો બનાવી બાળને શોધી કાઢી હતી સુરતમાં ભૂતકાળમાં માસૂમ બાળાઓના ગુમ થયા બાદ નરાધમો દ્વારા તેઓ સાથે અઘટિત ઘટનાને અંજામ અપાઈ હોય જેને લઈને હવે જો કોઈ બાળક ગુમ થવાની જાણ થાય છે તો તાત્કાલિક પોલીસ ટીમો બનાવી બાળાની શોધખોળ શરૂ કરી દેતી હોય છે ત્યારે આવી રીતે એક બાળક ગુમ થવાની ફરિયાદ મળી હતી વાત એમ છે કે સુરતના પાંડેસરા પોલીસ મથકની હદમાં રહેતા શ્રમજીવી પરિવારની માસૂમ ત્રણ વર્ષની બાળા ઘરથી મોબાઈલ જોતા જોતા નીકળી ગઈ હતી માતા માસૂમ બાળાને મોબાઈલ ફોન આપી દુકાને ગઈ હતી ત્યારબાદ બાળા ગુમ થઈ ગઈ હતી બાળા ગુમ થવાની જાણ પોલીસને કરાયા હતી જેથી તાત્કાલિક પાંડેસરા પોલીસે સો પોલીસ જવાનોની ટીમ બનાવી લાઉડ સ્પીકરથી અનાઉન્સમેન્ટ શરૂ કરાવ્યું હતું જે લઈને ગણતરીના કલાકોમાં આજ માસુમ બાળા રીતે મળી આવતા પરિવાર અને પોલીસે રાહતનો શ્વાસ લીધો હતો હાઉસિંગ મેં રાજરત્ના સોસાયટી વાંસે એક સોમ્યા નામકી તીન સાલ કી બચ્ચી હૈ સુબે ગાયબ હો ગઈ હતી સાડે દસ બજે કે આસપાસ उसके घर में लाइट चली गई तो पाँच साल का उसका बड़ा भाई और वो सौम्या दोनों उनकी माँ उनको मोबाइल दे के और कुछ पोएम गाना चला के दे गई और नीचे दुकान पे कुछ सामान लाने चली गई तो पीछे से वो दोनों बच्चे अकेले थे और ये तीन साल की बच्ची जो है वो फर्स्ट फ्लोर पे ये एक आ, एक, एक रूम के घर में रहते हैं तो वहाँ से नीचे उतर के और वहाँ से निकल गई और सिर्फ बच्ची अंडरवियर पहने हुए थी तो साढ़े दस से इन लोगों ने इसकी माँ ने और आसपास के लोगों ने खुद से ढूंढना चालू रखा और करीब साढ़े बारह बजे पांडेसरा पुलिस स्टेशन में इन्होंने जान किया तो तुरंत से वहाँ पे करीब सौ जितने पुलिसकर्मियों की टीम बनाई गई पूरे पांडेसरा विस्तार में उनको सीसीटी देखने के लिए और जितने भी व्हाट्सएप ग्रुप बने हुए हैं जो मजदूर वहाँ पे काम करते हैं सोसाइटी वाले उनके व्हाट्सएप ग्रुप है उनमें बच्चे का फोटो सर्कुलेट किया और ये इंडस्ट्रियल एरिया में हम लोग एक ऑटो पे माइक रख के उसमें अनाउंसमेंट करवाते हैं और साथ में फोटो के साथ में पुलिस वालों को बिठा देते हैं तो अनाउंसमेंट करते रहते हैं तो जब ये अनाउंसमेंट कर रही थी पुलिस तो एक अभिषेक दुबे नाम के व्यक्ति हैं जिनका दुकान है उनको अनाउंसमेंट सुना तो उन्होंने एक बच्ची को देखा और उन्होंने अपनी दुकान में बच्ची को बिठाया और पुलिस स्टेशन में उन्होंने इमिडिएटली जाए किया तो बच्ची मिल गई दो घंटे के अंदर ही पुलिस ने ढूंढ लिया बच्ची को और अभी बच्ची और उसके पेरेंट्स जो हैं वो तो पुलिस स्टेशन में और बच्ची का अभी मेडिकल करवाने के लिए बच्ची को भेज रहे हैं और पेरेंट्स से भी अपील है हमारे हर जी में डे केयर सेंटर हैं जहाँ पे छः साल तक के बच्चे हैं उनको हम लोग रखते हैं वहाँ अच्छी खाने की सुविधाएं हैं पढ़ाते भी अच्छा हैं तो ऐसे बच्चे हैं उनको फ्री सुविधाएं ट्रांसपोर्टेशन की भी वहाँ पे भी डे केयर में भी फ्री सुविधाएँ तो वहाँ पे भेजिए इनके लिए हम लोग कंटिन्यू सेमिनार भी कर रहे हैं सोसाइटी वाइज़ फिर तो भी पेरेंट्स से सभी से अपील है कि ऐसे जो बच्चे हैं जिनके पेरेंट्स काम कर रहे हैं या फादर काम कर रहे हैं मदर के तीन चार बच्चे हैं तो जो बच्चे एलिजिबल हैं जिनका एज है तीन से छः साल का उनको वहाँ पर भेजा जा सकता है માસુમ બાળા સહિત સલામત મળી આવતા પોલીસનો બાળા માતાપિતા દ્વારા આભાર વ્યક્ત કરાયો હતો તો પોલીસની ખરેખર ત્વરિત કામગીરીને લઈને બાળા સહિત સલામત મળી ગઈ છે